जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। अभी हमर साथ में आए हे जो मेहमान, जेन हे छत्तीसगढ़ फिल्म इंडस्ट्री के आन बान शान, जेन हे सबके दिल अउ जान। सोचत हव नहीं बताओं, फिर भी बता देत हव, चला आप ला ओकर नाम। हमर साथ हे भाई करण खान। स्वागत हे सर आपके हमर यूट्यूब चैनल सीजी मूवी lover में। बहुत बहुत धन्यवाद। सीजी मूवी लवर के देखइया मोर जम्मो दर्शक मन ला मोर जय जोहार अउ जय छत्तीसगढ़। सर, जैसे कि हमर अभी हम आपसे बातचीत हमर पहली बार हरे संगवारी हो, हमर सर के साथ में पहली हमर मुलाकात हे, पहली बातचीत हे। हम सर से बहुत सारा चीज बात जाने के कोशिश करबो कि कैसे सर हा इंडस्ट्री में आइसे, मतलब बहुत सारा बात। हम सर से सीधा शुरुआती बात यही पूछना चाहता हूँ सर कि हर इंसान शुरुआत से जब शुरू करथे तो बहुत अड़चने आथे। आप बताओ, आपके इस लाइफ में, मतलब जब आप शुरुआत करे हो तो कैसे, मतलब वो मोमेंट? हाँ, मोला तो मालूम नहीं रहिस हे कि कहाँ से जाके अपन जेन हवय काम ला शुरू कर सकूं, लेकिन बचपन से शौक रहिस हे अभिनय करे के, अउ एक्टिंग के बहुत शौक रहिस हे। मैं दूसर इंटरव्यू में भी बताए हूँ कि मोर बड़े भाई बहुत अच्छा सिंगर हवय, अउ मोर भाई के साथे साथ गणेश चतुर्थी में जेन गांव गली में जो चौक चौराहे में जेन मंच बनथे, ओमे भाई जाके गाना गात रहिस, त महूँ पीछे पीछे जाके, छोटा सा रहूँ 5-6 साल के, त महूँ जाके गाना गात रहूँ। बहुत अच्छा गाना त नहीं गात हूँ मैं, हाँ, लेकिन गा लेत हूँ। सुर ताल के ज्ञान रहिस हे, काबर के मोर फादर, मोर पिताजी जेन रहिस हे, वो वैसे तो सरकारी नौकरी वाला एडीआईएस रहिस हे, लेकिन बहुत ही अच्छा वो हा शायर रहिस हे, बहुत अच्छा वो हा गजल गात रहिस हे। स्वर्गीय श्री सैयद जफर अली ओखर नाम रहिस हे। त शौक तो बचपन से रहिस हे, रास्ता मालूम नहीं रहिस हे, मोला मालूम नहीं रहिस के मोर अंदर का हे। मैं गायक हूँ, मैं एक्टिंग कर सकूँ, मैं मिमिक्री कराऊँ कि मैं पढ़ाई में जाना है, का है, मोला मालूम नहीं रहिस, लेकिन अंदर में परेशानी एक रहिस हे कि कुछ तो हवय, कुछ तो करना है। त घर वाला मन के मैं हा बहुत बहुत आभारी हूँ, मोर माँ के, मोर बड़े भाई मन के, कि ओमन के भरपूर सहयोग मोला बचपन से लेके आज तक मिलत हे। कभी घर वाला मन के विरोध नहीं आइस। बहुत बार ऐसन स्थिति आइस कि आर्थिक तंगी आगे, बहुत बार ऐसन स्थिति आइस कि काम नहीं है, बहुत बार ऐसन स्थिति आइस कि कुछ समझ में नहीं आथे कि अब का करना है, लेकिन घर वाला मन के भरपूर सहयोग रहिस, सपोर्ट रहिस हे, अउ धीरे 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 सीढ़ी दर सीढ़ी, सीढ़ी दर सीढ़ी आज मैं आप मन के साथ यहाँ सीजी मूवी लवर के चैनल में इंटरव्यू देवत हूँ। अच्छा सर, जैसे कि अब बतात हो बचपन में घर वाले फुल सपोर्ट हे, लेकिन प्रायः ये होथे कि घर वाले मन के कुछ सपना रहिथे कि मोर लइका ऐसे बने, तो वो का चीज रहिस घर वाले मन आपके सपना, वो आपके का सपना रहिस हे? देखो, मोर ऐसन मानना हवय कि मोर से जैसन अउ एक झन पूछे रहिस त, "भैया, आप हीरो नहीं होते हो या कलाकार नहीं होते हो तो का होते हो?" तो मैं बोले रहे हूँ कि भाई, मैं तो का होते हूँ, कुछ नहीं रहते हूँ, एखर अलावा मैं हा कुछ सोचे नहीं रहे हूँ। लेकिन ऐसा नहीं है, अब ये नहीं होते हूँ तो कुछ ना कुछ तो होते हूँ, है नहीं? मोर बचपन से शौक रहिस हे पुलिस विभाग में जाए के। मोर घर में पूरा का पूरा सरकारी सर्विस वाला मन हवय, शिक्षा विभाग में मोर फादर रहिस हे, मोर बड़े भाई मन हवय, त मोर लेकिन शौक रहिस हे पुलिस डिपार्टमेंट में जाए के, मोर इच्छा रहिस हे। मोला बचपन में मैं हा सपना देखत रहे हूँ, मस्त एकदम बुलेट में ऐसे अमिताभ बच्चन जैसे ऐसे पुलिस के ड्रेस में घूमो, ऐसे एक शौक रहिस हे। अउ घर वाला मन भी ऐसन सोचत रहिन कि ये पढ़ाई में मैं बहुत तेज रहे हूँ। मैं हा कक्षा पहली से लेके लगातार 10वीं, 9वीं तक के फर्स्ट क्लास मेरिट, एकदम टॉप ऑन टॉप चले हूँ। 10वीं के बाद से जब मोर रुचि ये साइड बहुत ज्यादा झुकिस, तब मोर पढ़ाई में थोड़ा सा कमी आइस हे। तो घर वाला मन के ऐसने इच्छा रहिस कि महूँ कुछ सरकारी नौकरी कराऊँ। लेकिन घर वाला मन ला जब ये समझ में आइस कि नहीं, एखर रुचि जेन हवय एक्टिंग में है, तो ओमन भरपूर सहयोग करिन हे, भरपूर सहयोग करिन हे। घर में दाल रोटी बर पैसा रहे के नहीं रहे, ओखर चिंता करे बिना ओमन सहयोग करिन हे। अच्छा सर, जैसे कि अभी आप स्कूल के बारे में बताए हो, आदमी बहुत बचपन याद करे में बहुत अच्छा सुकून मिलथे। आप कुछ लम्हा बता दो अपन स्कूल जमाना के, कि आप स्टूडेंट कैसे रहे हो, कौन सा, मतलब स्कूल के नाम भी मैं जानना चाहता हूँ पर्सनली, दर्शक मन ला बताना चाहता हूँ। मैं हा रायपुर के माधवराव सप्रे में मैं पढ़ाई करे हूँ, और कक्षा पहली मैं हा खैरागढ़ में पढ़े रहे हूँ। खैरागढ़ जेन मोर फादर के वहां पर ट्रांसफर रहिस हे, त मैं आधी पहली खैरागढ़ में पढ़े हूँ, आधी पहली बालोद में पढ़े हूँ, और कक्षा दूसरी से लेकर के फिर लगातार पूरा जेन ग्रेजुएशन तक के रायपुरे में हों। 12वीं तक के मैं ह यहाँ माधवराव सप्रे में पढ़े हूँ। माधवराव सप्रे मोर घर के पास में रायपुर बूढ़ापारा में हवय। त स्कूल में जब मैं रहे हूँ तो बहुत ज्यादा संकोची, बहुत ज्यादा सीधा साधा, एकदम मतलब गाय रहे हूँ मैं। बहुत सीधा रहे हूँ। हर सवाल के जवाब मैं जानत रहे हूँ, लेकिन हाथ उठाए में डरत रहे हूँ। और बहुत बार ऐसा स्थिति आत रहिस के मंच में प्रोग्राम होत रहिस, त कोन गाना गाही या कोन नाचही, कोन प्रोग्राम करही, कोन एक्टिंग करही, जब सर मन पूछत रहिन, त मैं ह जवाब दे में बहुत, मैं ह अपन हाथ उठाए में घबरात रहे हूँ। त मोला एक झिझक रहिस हे, है ना, शाई नेचर के रहे हूँ मैं ह। और स्कूल टाइम में मैं ह एनसीसी ले रहे हूँ, एयर विंग में रहे हूँ, सार्जेंट रहे हूँ मैं। और बेस्ट फायरर, फायरिंग के मोला बैज मिले है, बेस्ट सार्जेंट के मोला बैज मिले है। त स्कूल टाइम में पूरा मोर ध्यान पढ़ाई में रहिस हे, संकोची रहे हूँ, लेकिन बाद में धीरे धीरे मोर रुचि तो बचपन से में रहिस हे, लेकिन बाद में मैं ह रंगमंच से, इप्टा भारतीय जननाट्य संघ से जुड़े हूँ। ओकर बाद फिर ऐसन होइस के मैं ह स्कूल में कम अउ, हाँ, इप्टा में ज्यादा, अभिनय में ज्यादा ध्यान देत रहे हूँ। एकर बर मैं ह एक बहुत अच्छा कविता भी लिखे हूँ, अगर आप मन बोलहू तो सुनाऊँ। नहीं, सुनाओ ना सर, मन तो सुने बर आए, हमारा दर्शक मन भी सुने। दर्शक मन भी सुन सकत है, मतलब सुनबेच करही। लेकिन वो हिंदी में है। हाँ, ठीक, चलिए ना सर। इतिहास परीक्षा थी उस दिन, चिंता से हृदय धड़कता था। थे बुरे शगुन, घर से निकला तब बायां नैन फड़कता था। मुझको तो कुछ भी याद नहीं, ले देकर इतना याद किया, उसमें से आधे से ज्यादा जाते जाते बर्बाद हुआ। मैं 5 मिनट हूँ लेट, द्वार पर चपरासी ने बतलाया। मैं मेल ट्रेन सा भागता हुआ कमरे के भीतर आया। था 100 नंबर का वो पर्चा, मुझको 2 की भी आस नहीं। था 100 नंबर का वो पर्चा, मुझको 2 की भी आस नहीं। चाहे पलटे धरती अंबर, मैं हो सकता था पास नहीं। जब पढ़ना था मुझे रट रट कर, तब नौटंकी में भाग लिया और अध्यायों को छोड़ के मैंने संवादों को याद किया। अरे वाह, क्या बात है। मुझे रंगमंच पर देख पड़ोसी रामू ने उपहास किया, बोला, बेटा, तुझसे बेहतर हर वो एक्टर जिसने अभिनय का नाश किया, कुछ ले देकर, कुछ दे लेकर स्क्रीन टेस्ट तो पास किया। अरे तूने तो कुछ भी किया नहीं, अब कहता हूं वो कर जा, अरे जा, किसी प्रोड्यूसर का बेटा या भतीजा बन जा। लेकिन मैं ये सब कर ना सका, जीते जी मैं मर ना सका। लेकिन मैं ये सब कर ना सका, जीते जी तो मैं मर ना सका। और आज मैं अपनी फिल्मों में अपना अभिनय दिखलाता हूँ। रोजी रोटी भी चलती है, घर के चूल्हे चटकाता हूँ और सीजी मूवी लवर चैनल में अपना इतिहास बताता हूँ कि इतिहास परीक्षा थी उस दिन, चिंता से हृदय धड़कता था। एक नंबर सर, जबरदस्त। सर, वहां से लेकर एक जब स्टूडेंट रहे, वहां से लेकर अब बेनाम बादशाह तक हो गए, एकर बारे में थोड़ा बता दो, फिर आगे बढ़ते हैं अपन। नहीं, अब बेनाम बादशाह ऐसे हवय कि बादशाह तो हर छत्तीसगढ़िया दर्शक जेन हवय, वो हवय बादशाह। और ये मन के, दर्शक मन के मया है, वो मन के आशीर्वाद है, वो मन के स्नेह हवय कि एक के बाद एक मोला कुछ ना कुछ छत्तीसगढ़ी फिल्म में काम मिलत है। यही मोर रोजी रोटी है, यही मोर जिंदगी है, यही मोर सपना है। और मोर सब कुछ फिल्म हवय। मैं फिल्म ला सोचता हूँ, फिल्म ला खाता हूँ, फिल्म ला पीता हूँ, फिल्म ला देखत देखत सो जाता हूँ। दिन रात अपन कैरेक्टर, अपन फिल्म, अपन फिल्म के कैसन प्रमोशन होही, दर्शक मन ओला का सोचही, कैसे देखही, यही बारे में सोचत रहिता हूँ। दर्शक मन देखिस हे आपके फिल्म अच्छा से, जैसे अब जे हिसाब से आप मेहनत करत हो, जब से मैं जानत हूँ तब से आपके एल्बम देखे हूँ और वीडियो भी देखे हूँ, तोर मया के मारे वाला, वो तो जबरदस्त झम है। मोर तो एकदम दिल से जुड़े हुए गाना हरे। मैं हमेशा जब भी कंप्यूटर में बैठूँ, मोबाइल बैठूँ, गाना सुनना अनिवार्य रहिथे। तोर मया के मारे फिल्म रहिस हे, बहुत बढ़िया 100 दिन चले रहिस हे। और तीजा के लुगरा बहुत अच्छा चले रहिस हे, मोर 50 डेज क्रॉस करे रहिस हे। तीजा के लुगरा नागपुर में 68 दिन चले रहिस हे। और नागपुर में भी छत्तीसगढ़ के बहुत दर्शक हवय। लैला टिप टप छैला अंगूठा छाप बढ़िया 100 दिन चले रहिस हे। त राधे अंगूठा छाप अभी मोर निर्देशन में बने रहिस, वहू 50 दिन करे रहिस हे। त फिल्म त करे हूँ लगभग 45 के आसपास, 40-45 के बीच में कुछ एक फिल्म होही। 2000 से ज्यादा एल्बम कर डारे हूँ। लगातार दर्शक मन के मया प्यार मिलत हे। मोर मन के बहुत करीब के एक सब्जेक्ट रहिस हे कि मैं हा काकरो बायोपिक टाइप के कुछ ऐसे सब्जेक्ट करना चाहत रहे हूँ। वैसने जैसे मोला मालूम नहीं रहिस के मोला अभिनय करना है कि मोला मिमिक्री करना है, मोला गायक बनना है कि सर्विस करना है, मालूम नहीं रहिस हे, लेकिन अंदर में कुछ चलत तो रहिस हे कि कुछ तो करना है। बाद में पता चलिस कि मोला अभिनय में रुचि है। वैसने शूटिंग और फिल्म करत करत मोर मन में एक इच्छा रहिस कि कुछ स्पेशल करना है, कुछ अलग करना है, कुछ हट के करना है। त अब मोला समझ में आथे कि वो मंदरा जी के पात्र बर मोर अंदर में एक कुलबुलाहट चलत रहिस हे। त मंदरा जी बायोपिक हवय, बहुत जल्दी ये फिल्म लगने वाला है। अच्छा सर, वही, का बोलथे, दाऊ मंदराज जी। हाँ। सर, ये रवेली नाच पार्टी के जो मुख्य जो रहिस हे, हाँ, संचालक। संचालक, ओकर विषय में मतलब जानना चाहबो सर, ओकर बारे में विशेष। देखो, काहे छत्तीसगढ़ के जो विशेष जो है, का बोलते हो, नाचा जो है ना, बहुत मतलब वो तो छत्तीसगढ़ की ही विशेष वो हाँ, हाँ। कला हरे, जेकर से मतलब पूरा छत्तीसगढ़ के बाकी कला मन उभरे, नाचा, खड़ी साज वाला नाचा, वो जो भी कुछ नाचा, ओकर बारे में मोर दर्शक मतलब बताओ कुछ। मंदरा जी, दाऊ दुलार सिंह नाम रहिस मंदरा जी के, पैदाइशी नाम ओखर दाऊ दुलार सिंह रहिस हे। जब वह जन्म ले रहिस हे, तो बहुत कई सौ एकड़ जमीन के मालिक रहिस हे। अपन सर्वस्व वो ह अपन छत्तीसगढ़ी नाचा बर, छत्तीसगढ़ी संस्कृति बर, छत्तीसगढ़ लोकनाट्य बर अपन सर्वस्व ला निछावर कर दिस। एक ऐसे कलाकार रहिस हे, जेन अपन पैसा ला बांट बांट के कला के सेवा करत रहिस हे, छत्तीसगढ़ी संस्कृति के, छत्तीसगढ़ी लोकनाट्य के पूजा करत रहिस हे। अउ ओकर पूरा जीवनी पे फिल्म बने हे, 26 जुलाई के रिलीज होवत हे। जब मंदरा जी के डेथ होइस हे, तब ओकर पास कफन ओढ़े के भी पैसा नहीं रहिस हे। पूरा का पूरा सब कुछ वो ह अपन कला म निछावर कर दिस। एक समय ऐसे भी आए रहिस हे, जब छत्तीसगढ़ म मंदरा जी के नाम से सिनेमा घर बंद हो जात रहिस हे। मतलब, अगर मंदरा जी के प्रोग्राम होवत हे, मंदरा जी के नाचा अगर होवत हे, त टाकीज मन में ताला लग जात रहिस हे। एक समय ऐसे भी आए रहिस हे, जब ओखरे टीम के कलाकार मन ओला सम्मान नहीं दिन, ओखरे टीम के कलाकार मन ओला ओखरे टीम से अलग कर दिस। ना ओखर पास पैसा बचे रहिस, ना ओखर पास जवानी बचे रहिस। तब एक ऐसन आदमी जेन अपन पूरा जिंदगी ला नाचा में समर्पित करे हे, ओखर बायोपिक हवय, बेहतरीन कहानी है। मतलब, अब हमन एला कहानी बोलत हन, ये ओखर जीवनी है, ओखर साथ एला वो ह जिए है। घटे ओकर हाँ, साथ। अउ ओखर साथ में घटे है, बहुत ऐसन ऐसन घटना घटे है, वो बहुत महान शख्सियत हवय। ओखर बेटा के मौत हो गए है, लेकिन वो ह नाचा दे बर जावत है। ऐसन समर्पित कलाकार रहिस हे। ता ओखर ऊपर बायोपिक बने है। और जतका छत्तीसगढ़िया दर्शक मन हवय, मोला जतना दर्शक मन हवय, सब झन से मोर निवेदन है, अनुरोध है, आग्रह है कि आप मन ये फिल्म ला जरूर देखू। अपन माँ, अपन बाबूजी के साथ में देखू, अपन भाई बहनी के साथ में देखू। पूरा पारंपरिक संस्कृति, अपन संस्कृति ला समेटे हुए पिक्चर है। और मोर दावा है कि फिल्म ला देखू तो आप मन के रोंवा ठाड़ हो जाही। मतलब, मैं बता नहीं सकूं, कमाल के फिल्म बने है। और मोर बर मालिक के बहुत बहुत करम हवय, दर्शक मन के आशीष है, स्नेह है, मोर माँ के दुआ है कि मोला मंदरा जी के भूमिका निभाए के मौका मिलिस। मैं ह अपन बहुत मेहनत करे हूँ ओखर भूमिका निभाए बर। समय के पहली पिक्चर, मतलब, वो कला हरे वो समय पहली के, अउ अभी ये जनरेशन में आप बनाए हो पिक्चर ला, आप ला मतलब कतका वो विश्वास और कॉन्फिडेंस है कि पिक्चर ह मतलब आगे जाए? मोला पूरा कॉन्फिडेंस हवय कि आजकल के जेन यूथ हवय, आजकल के जेन यंगस्टर्स मन हवय, जेन मन सोशल मीडिया का इस्तेमाल करथे, यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम, व्हाट्सएप, ये सब के जेन इस्तेमाल करथे, एहू मन जरूर ये फिल्म ला देखे बर जाही, अउ ओमन ला जाना भी चाहिए। काबर के हमर पुरोधा रिहिस हे मंदरा जी, अउ ये फिल्म पूरा का पूरा आज से समझ ले जाए, एकर परिदृश्य जेन हवय, लगभग 75-100 साल बैक, पीछे के हवय। काबर के मंदरा जी के जन्म होय रिहिस 1911 में, अउ ओखर स्वर्गवास होय रिहिस 1984 में। त आजकल के यूथ ला ये जानना बहुत ज्यादा जरूरी है कि आज जेन छत्तीसगढ़ में हमन जियत हन, आज जेन छत्तीसगढ़ में हमन मनोरंजन ला पावत हन, एखर नींव का है, एखर आधार का है, एखर जड़ का है, एखर पिता कौन है। आजकल के यूथ मन ला ये जानना बहुत जरूरी है कि आजकल जेन मनोरंजन के हमन जेन देखत हन, एखर जड़ का हे, एखर आधार नींव का हे? मंदरा जी नींव रिहिस हे। और वैसे भी आजकल जब आप मन देख सकत हो, बॉलीवुड में भी दो ट्रेंड चलत हे, एक तो सीक्वल के और दूसर बायोपिक के। वैसने छॉलीवुड में बायोपिक के दौर शुरू हो गए, बल्कि आजकल के यूथ मन जेन हवय, ओमन बायोपिक ला ज्यादा इंटरेस्ट के साथ देखना चाहत हे। काबर के एक समय रहिस हे जब हमन सारा जानकारी ला कलेक्ट करे बर हमन किताब पढ़त रहेन, मगर आजकल के यूथ मन किताब से बहुत दूर हो गए हे। ओमन सब जानकारी मोबाइल म या फिर यूट्यूब म या फिर सिनेमा के जरिए चाहत हे। त 2.5 घंटा, 2 घंटा में हमन एक पूरा का पूरा जीवनी ला जान सकत हन मनोरंजन के साथ। त एखर ले ज्यादा अउ ज्यादा सीखे के बात एखर ले बने त अउ कुछ हो नहीं सकय। त मोर पूरा यकीन हे, विश्वास हे कि यूथ मन, यंगस्टर्स मन ये फिल्म ला देखे बर जाही। अउ कहूँ ओमन ला अइसन लगत होही कि यार ये तो बायोपिक फिल्म हे या फिर एक अइसन आदमी के कहानी हे, नाचा के हे, त मैं ओमन ला बोलहूँ कि भैया एक बार जाके देखव आप मन, हमर अउ आप मन के जेन पुरखा मन रहिन हे, आज के छत्तीसगढ़ ला बनाए बर ओमन का का बलिदान दे हे, कइसन हमन आज के छत्तीसगढ़ म मजा लेवत हन, ओखर पहिली ओमन का का झेले हे, कइसन शुरू करे हे, कइसन ओमन कला बर अपन कला बर कतना संघर्ष करिस हे। त ये सब जाने बर सिनेमा घर आना जरूरी हे, मोला अइसे लगथे। कि मैं सुने रहे हूँ, अभी सुने हूँ, मतलब मैं तो समय पैदा भी नहीं रहे हूँ कि एक बार दाऊ मंदराजी के एक बार कार्यक्रम लगे रहिस हे यहाँ रायपुर में, तो कोई टॉकीज बंद हो गई सुने में, ऐसे में। हाँ, बिल्कुल, भाई, न ते पैदा होए रहेस, न मैं पैदा होए रहे हूँ। काबर के मैं हा 1977 में पैदा होए हूँ, 84 में दाऊ मंदरा जी के देहांत हो गए रहिस हे, त मोला तो कुछ मालूम भी नहीं रहिस हे। महूँ, ये सब झन जानत हवय कि मंदरा जी के जब प्रोग्राम चलत रहिस हे, जब ओखर नाचा चलत रहिस हे, त सिनेमा घर बंद हो जात रहिस हे। त रायपुर के एक घटना हवय, बाबूलाल टाकीज के बारे में हवय, फिल्म में भी दिखाए गे हे कि एक बहुत बढ़िया सुपरहिट फिल्म यहाँ चलत रहिस हे और रजबंधा मैदान में मंदरा जी के प्रोग्राम होत रहिस हे। मंदरा जी के प्रोग्राम में हजारों के भीड़ आत रहिस हे। त टॉकीज वाला मन ताला लगा दिन, काबर के टॉकीज में एक दर्शक नहीं गे रहिस। तो मोला पूरा उम्मीद हे, जब मंदरा जी के नाचा ला देखे बर हजारों के तादाद म दर्शक मन जात रहिन, त ओखर नाम में वो बात हे। वो आप मन खुदे मंदरा जी बोलथव, तो आप ला एक कुछ फीलिंग आत होही। त मंदरा जी ला देखे बर भी वैसने हजारों लाखों के तादाद में दर्शक मन जाही। अउ हो सकत हे कि दूसर सिनेमा घर में ताला लग जाए। ठीक है सर जी, जैसे वो समय ताला लग जात रहिस हे सिनेमा घर में, इधर ही आप मंदरा जी बन के आए हो, अब तो सब टॉकीज खुल जाही, ऐसे मोर उम्मीद है। हाँ, मतलब जहाँ मंदरा जी चलही वो खुलबे करही, वो चलबे करही, और जहाँ मंदरा जी नहीं हवय वहाँ दर्शक मन के ओमन ला भारी जेन हवय किल्लत हो जाही, ऐसे लगत हे। काबर के मंदरा जी के हमन सर्वे भी करे हन, मैं हा जहाँ भी जात हूँ, ये फिल्म पर अतना उत्साह हवय दर्शक मन में, काबर के आजकल के जेन दर्शक मन हे, आजकल के जेन यूथ मन हे, यंगस्टर्स मन हे, ओमन में अपन छत्तीसगढ़ महतारी, अपन बोली, अपन भाखा बर जेन जज्बा हवय, मैं तो बोलता हूँ, एखर ले पहली वाला मन में वो जज्बा कम रहिस हे। पिछले 10-5 साल में ये जज्बा बहुत ज्यादा बढ़े हे। काबर के पहली हमन सब एकजुट नहीं हो पात रहेन, एखर बर इंटरनेट बहुत अच्छा काम करत हवय। इंटरनेट के माध्यम से हमन पूरा छत्तीसगढ़िया, जतना छत्तीसगढ़ एक जो हमर संस्कृति है, जेन ईस्ट वेस्ट साउथ सब है, सब झन मिल गए है। आज यूट्यूब के माध्यम से छत्तीसगढ़ी संस्कृति के चारों तरफ, फिल्म के माध्यम से छत्तीसगढ़ी संस्कृति के चारों तरफ जेन हवय फैलाव होवत हे। और मोला लगत हे अभी के यंगस्टर्स मन ज्यादा अपन संस्कृति, अपन बोली, अपन भाखा से जुड़ गए हे, त ज्यादा अच्छा रिस्पांस मिले के आजे समय है। तो सर, जैसे कि दाऊ मंदराजी में पूरा तो आप तो एक नाचा कलाकार हो, दाऊ के जो रोल निभाते हैं, और ओकर बाद जस्ट आपके पिक्चर आने वाला है बेनाम बादशाह। हाँ। तो मैं दर्शक मन ला बताना चाहूँ, जानना चाहूँ आपसे कि जस्ट ओकर विपरीत रोल मोर ख्याल से, ओमे तो एकदम बेचारा वो नाचा वाला तो पियत खात कुछ भी नहीं, लेकिन मैं बेनाम बादशाह पोस्टर देखे होंगे तो खतरनाक चीज दिखत है। ओकर बारे में कुछ बता दो सर, मोर दर्शक ला। बेनाम बादशाह बहुत अच्छा पिक्चर है। अब देखो, का है कि हर माँ ला अपन लइका अच्छा लगथे। हर आदमी अपन हाथ के हर उंगली ला अच्छा मानथे, तारीफ करथे, लेकिन मैं हा बहुत सेलेक्ट करके फिल्म करता हूँ, बहुत सेलेक्ट करके करता हूँ। और बहुत ज्यादा सिलेक्शन के बाद में मैं हा कोनो फिल्म ला फाइनल करता हूँ। फिल्म फाइनल करे के पहले मैं हा देखता हूँ कि फिल्म के निर्देशक कौन है, फिल्म के कहानी का है, का सब्जेक्ट है, और ये फिल्म से दर्शक मन ला का मैसेज मिली। मनोरंजन के साथ साथ मैसेज जाना चाहिए। त बेनाम बादशाह के निर्देशक हवय बीए फर्स्ट ईयर और बीए सेकंड ईयर जेन बनाए रहिस हे प्रणव झा, प्रणव झा सर। वो हवय। दोनों फिल्म ब्लॉकबस्टर सुपरहिट होए रहिस हे। बेनाम बादशाह के अतना बेहतरीन स्क्रिप्ट है कि मैं जतना तारीफ कराऊं कम है। पूरा कमर्शियल फिल्म है, बिल्कुल डिफरेंट है। आप बिल्कुल सही बोले हो कि मंदरा जी एक अलग भूमिका है और ये एक अलग भूमिका है। बतौर कलाकार मोला बहुत मजा आवत है ऐसन अलग अलग भूमिका निभाए म। एक और ससुराल फिल्म करे हों, ओखरो भूमिका बिल्कुल अलग है। त एक ही समय में अलग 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 भूमिका करके, काबर के कलाकार हों और बहुत अच्छा अच्छा कलाकार मन हमर इंडस्ट्री में हवय और दूसर मन से अपन आप ला मोला अलग साबित करना है। सर, आपसे बात करेन, आप कीमती समय दे, बहुत अच्छा लगिस हमला। और मोला भी आपसे बात करके बहुत अच्छा लगिस सूर्या, बहुत मन खुश हो गया। वो आपके बात करे के तरीका, आपके सवाल पूछे के तरीका मोला बहुत अच्छा लगिस हे। बहुत बहुत धन्यवाद सर, मोर लिए बहुत खुशी की बात है। बहुत बहुत आपके भी धन्यवाद, और आप मन अतना बढ़िया मोर से बातचीत करे हो ओकर बर, और आप मन अपन चैनल सीजी मूवी लवर के माध्यम से बहुत अच्छा काम करत हव। और जतका ये चैनल के देखइया मन हे, सब झन से मोर निवेदन है कि ये चैनल ला सब्सक्राइब ज्यादा से ज्यादा मात्रा में करहू, शेयर करहू, लाइक करहू, और अपन बोली, अपन भाखा, अपन संस्कृति ला पकड़ के रखना है और एला जतना ज्यादा हो सके हमन ला आगू बढ़ाना है, हमर प्रदेश के नाम पूरा दुनिया में फैलाना है। यही मोर संदेश है। धनी बिना जग लागे सुन्ना रे, नइ भावे मोला सोना चांदी महल अटारी। धनी बिना जग।